छत्तीसगढ़ म ईडी के चलत कार्रवाई के बीच लौटिस रायगढ़ कलेक्टर रानू साहू। ईडी ल चिट्ठी लिख स्वास्थ्यगत कारण ले छुट्टी म होए के कलेक्टर ह दिहिस जानकारी। जांच म सहयोग के दिलाइस भरोसा। छत्तीसगढ़ म सूचना के अधिकार कानून के तहत कोनो विभाग से जानकारी लेहे बर विभाग म जाय या पत्र भेजे के अनिवार्यता होइस खत्म। अब आवेदन अउ अपील के सब्बो काम होही ऑनलाइन। मामला म छत्तीसगढ़ देश के छठवां राज्य। मुख्य सचिव अमिताभ जैन पोर्टल करिस लॉन्च। बिलासपुर सिरगिट्टी इलाका के फदहाखार म फैलिस डायरिया, 15 लोगन होइन बीमार, चार अस्पताल म भर्ती। मोहल्ला म पानी अउ नाली के इंतजाम नइ होए ले परेशान लोगन पार्षद अब्दुल खान इब्राहिम के घर के करिन घेराव। महासमुंद म रिश्वत लेवत हुए पकड़ाए पशु चिकित्सा विभाग के दू कर्मचारी सविता त्रिपाठी अउ उमा शंकर गुप्ता ल तत्काल प्रभाव से करे गइस निलंबित। बता दन, पेंशन अउ जीपीएफ बर मांगे रहिस 97,000 के रिश्वत, एसीबी ह करे रहिस गिरफ्तार। ईडी ह आईएएस समीर बिश्नोई समेत सुनील अग्रवाल अउ फरार सूर्यकांत तिवारी के चाचा लक्ष्मीकांत तिवारी ल रिश्वत मामला म करिस गिरफ्तार। उहें, रायगढ़ कलेक्टर रानू साहू ल पूछताछ बर होना हे उपस्थित। दुर्ग के मोहन नगर थाना क्षेत्र म बिल्डिंग मटेरियल हटाए के बात ल लेके आंगनबाड़ी सहायिका अउ बेटा ऊपर चाकू अउ डंडा ले प्राणघातक हमला कर पड़ोसी होइस फरार। घायल मन के जिला अस्पताल म चलत हे इलाज, आरोपी के तलाश म जुटिस पुलिस। गरियाबंद जिला के 250 गांव के 3 लाख लोगन ल जल्द ही मिलही बिजली के निर्बाधित सेवा। ग्रामीण मन के सुविधा बर 52 करोड़ रुपया के लागत से 132 केवी स्टेशन ल देहे गइस मंजूरी। कूटरचित तरीका ले 165 केसीसी खाता धारक के खाता म छेड़खानी कर 3.5 करोड़ रुपया के धोखाधड़ी करइया आरोपी शाखा प्रबंधक राहुल कुमार शर्मा अउ सहयोगी महिला ल रायगढ़ कोतरा रोड पुलिस करिस गिरफ्तार। अमरकंटक एक्सप्रेस ले महिला यात्री के डायमंड लॉकेट, दू मोबाइल अउ 6000 नगद अज्ञात चोर मन करिन पार। बस्तर के तेलीमारेंगा के रहइया महिला के जैतहरी स्टेशन कना पर्स होइस चोरी। महिला ह बिलासपुर जीआरपी म दर्ज कराइस रिपोर्ट। नवा राजधानी स्थित एनआरडीए के सहायक प्रबंधक ल पुराना मामला छापे के डर देखा के अवैध वसूली करत हुए चार फर्जी पत्रकार ल पुलिस करिस गिरफ्तार। तहसीलदार स्तर के अधिकारी बेंजामिन सिक्का से 2.25 लाख रुपया के अवैध वसूली करत पुलिस ह जाल बिछा के करिस गिरफ्तार। सब्बो फर्जी पत्रकार रायपुर अउ महासमुंद के हे रहइया। पीएम आवास दिलाए के नाम म खुद ल निगम अफसर बता के चार महिला ले 11 लाख रुपया के ठगी करइया तीन लोगन ल दुर्ग सुपेला पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी म दू महिला घलो हे शामिल। बिलासपुर सरकंडा के राजकिशोर नगर म सड़क म चलत वृद्ध ल उठा के नाली म पटकिस गाय। वृद्ध के मौका म ही होइस मौत। नाली म शव मिले के सूचना म पुलिस जांच करिस शुरू। पास के मकान म लगे सीसीटीवी कैमरा म पूरा घटना होइस कैद। गौरेला पेंड्रा मरवाही म मनरेगा कार्य म फर्जी हाजिरी भरे के शिकायत सही पाए जाए म दू रोजगार सहायक के करे गइस सेवा समाप्त। मुख्य कार्यपालन अधिकारी ह आदेश जारी कर जनपद पंचायत मरवाही के ग्राम भसकुरा के शकुंतला मांझी अउ ग्राम चंगेरी के रोजगार सहायक संतराम केवट के सेवा करिस समाप्त। बिलासपुर चकरभाटा थाना क्षेत्र म दू मासूम नोनी संग पिता करिस यौन शोषण। अपन पिता के साथ अकेल्ला रहत मासूम मन आंगनबाड़ी कार्यकर्ता ल बताइस पूरा मामला। चाइल्ड वेलफेयर कमेटी ह मासूम मन के करिस रेस्क्यू। दोषी पिता के खिलाफ पुलिस ऊपर कार्रवाई नइ करे के आरोप लगात गुरु घासीदास सेवादार संघ ह उग्र आंदोलन के दिहिस चेतावनी। रायपुर राजेंद्र नगर थाना क्षेत्र म यूनियन बैंक के फरार प्रधान खजांची आरोपी किशन बघेल ल धोखाधड़ी मामला म पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी ह बैंक के करेंसी चेस्ट ले 5 करोड़ 59 लाख रुपया अपन परिजन के खाता म ट्रांसफर कर बैंक ल लगाए रहिस चूना। भिलाई वैशाली नगर थाना क्षेत्र म चाचा ह अपन मूक बधिर भतीजी ल बनाइस हवस के शिकार। पुलिस ह मामला दर्ज कर आरोपी ल करिस गिरफ्तार। मासूम ल धमका के 2 साल तक करत रहिस दुष्कर्म। तंग आके पीड़िता ह माता-पिता ल लिख के बताइस सब्बो सच्चाई। छत्तीसगढ़ मेडिकल काउंसिल ह बड़का कार्रवाई करत बालोद के दू डॉक्टर सैबाल कुमार जाना अउ डॉक्टर सेनगुप्ता दीपांकर के लाइसेंस 3 महीना बर करिस कैंसिल। दल्लीराजहरा के शहीद अस्पताल म एनेस्थीसिया विशेषज्ञ नइ होए के बावजूद करत रहिन इलाज। ऑपरेशन के बाद बेहोशी म मरीज के होए रहिस मौत। 1 लाख के इनामी नक्सली सुखराम पोड़ियाम ल नारायणपुर पुलिस करिस गिरफ्तार। साप्ताहिक बाजार ओरछा म घेराबंदी कर पकड़े म पाइस सफलता। नक्सली ले एक नग देसी गुप्ती करे गइस जब्त। रेंगाबेड़ा मिलिशिया कमांडर के पद म हे गिरफ्तार नक्सली। जिला सहकारी समिति कर्मचारी संघ महासमुंद के सदस्य मन अपन चार सूत्रीय मांग ल लेके कलेक्टर ल सौंपिस ज्ञापन। 31 अक्टूबर तक मांग म कार्यवाही नइ होए म हड़ताल म जाए के दिहिस चेतावनी अउ धान खरीदी के करही बहिष्कार। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।